अस्सलाम वालेकुम प्यारे बच्चों। शीमी जमाज बापत कशर अनवान वलर। टाठो बच्चों अस पर ओत्र अड़हन आज परोस बेहन। टाठो बच्चों खुलई किताब सफ़े नंबर 59। कमै काल गच्छित आव सिंधमत नगरस त्युथ खतरनाक बिनुल ज सोरे शहर बन्यो आख जीस। अथ जाय वुझ्यो त्युथ आब ज अलाक गो सहलाय बुझ। सारी जो जज गई खत्म, बस्ती गई गब तो अथ जाय बन्यो वलुर यथ गड़ महापदम सरस वनान। वलुर अलाकस मंज सुम्बलस तो मिर कंडलस दरमियान आज ते महापदम नाव अख गोंड आबाद यथ ज्यादा पहन दाम फसल वपदान। वलरस मंज बाग अख सठा बोड़ नाग वुजान यथ आज ते सठा जोर सान आब बुबराय वतलान अथ बोड़ नाग वनान। दपान बड़िस नागस मंज तीत खतरनाक आब लंबक नेरान ज 1 किलोमीटर दूर पे नाव फाटनावान। बड़ नागुक अलाव वलरकिस आबस येथ यानी दरियाई जहलम तो बरसर करान। वेथ अथ सरस सत सनवर हुंद बहन यीर गाम निश रलान तो बहन यीर पे अथ दर्जन वाद नाल बनान तो यमन यीरन वनान। यमन यीरन ब्योन ब्योन नाव। वेथ अलाव अथ वारियाह पहाड़ी नाल तो बरसर करान तो यमन नालन मंज बंडपुर अंद मधुमती नाल तो आर नाल सोपर अंद निगरी नाल तो हांजीर नाल कल जिक्र। यमो अलाव तो सोंत काल अथ सत वारियाह नाल रलान मगर यहंज ते हरद मंज खत्म गछान तो हरद पत वलरस बड़ नागुक तो येथ सत जोर हेथ आसान। बड़ नागस हना दूर पहन मशरिक पास जैनुल आबदीन बादशाह साहब आख जो तमीर करना आमुत। अत जन लंक वनान दपान जन लंक बजन नावन मंज कन्न तो मेज भरित तम आबस मंज बोड़नाविथ तैयार करना आमुच।
زانہٕ لنٛکہِ پٮ۪ٹھ اوس بادشاہ صٲبنہِ اکھ محل تعمیٖر کرنومُت. اَمہِ علاوٕ چھُ اَتہِ اکھ مسجد تہٕ اکھ مندر تہِ بناونہٕ آمُت. یِم دۄشوٕنی تعمیٖرن ہٕنٛدۍ آثار چھِ آز تہِ اتھ لنٛکہِ پٮ۪ٹھ نظرِ گژھان. یہِ خوٗبصوٗرت زُو چھُ خستہٕ حال. بخشی غلام محمد سٕنٛدِس دورِ حکوٗمتس منٛز آو لنٛکہِ أنٛدۍ أنٛدۍ کنہِ دیوار کھالنہٕ تہٕ ژۄشوٕیو پاسہٕ آس دوٗرِ کنہِ ہٕنٛدۍ یارٕبل تعمیٖر کرنہٕ تہٕ بس. ولرس أنٛدۍ أنٛدۍ چھِ سٮ۪ٹھاہ بٔڑۍ گھاسہٕ مٲدان یِمن منٛز أنٛدۍ پٔکۍ علاقو علاوٕ سرینگرٕ کٮ۪ن اکثر گورٮ۪ن ہٕنٛدۍ چاروٲے پلان چھِ. رقص انڈیا فارمز محکمہٕ چھِ یِمن گورٮ۪ن نِش اکھ فیٖس وصوٗل کران یتھ گھاسہٕ چرٲے ونان چھِ. باقی وسلام.